બ્રિજ પર ઉભા છીએ આ બ્રિજ પર તમે જોઈ શકો છો કે મોટા સળિયાઓ દેખાઈ રહ્યા છે બ્રિજ જ્યાં હજારોની સંખ્યામાં વાહનો પસાર થાય છે ત્યાં બ્રિજ પર જ સળિયાઓ દેખાઈ રહ્યા છે આ કેટલું જોખમકારક છે તે જોઈ શકાય છે આ બ્રિજ સ્ટાર્ટ થયાને લગભગ દસ થી બાર વર્ષ જેટલો જ સમય થયો છે અને આ બ્રિજ પર સળિયા દેખાવાની શરૂઆત થઈ ગઈ છે હાલમાં જ આ મહીસાગર નદી પરનો બ્રિજ તૂટી પડ્યો છે જેને લઈને નવ જેટલા માસૂમોના મોત નિપજ્યા છે ત્યારે હવે આ બ્રિજ જોખમી થઈ ગયો છે દસ થી બાર વર્ષમાં જ આ બ્રિજના સળિયા દેખાઈ રહ્યા છે આપણે જાણીએ આપણે જાણી શકીએ છીએ કે આ કેટલું જોખમકારક છે ત્યારે આપણી સાથે આમ આદમી પાર્ટીના કાર્યકર્તા પંકજ તાયડે ઉપસ્થિત છે આપણે તેમની પાસેથી જાણીશું કે આ બ્રિજને કેટલો સમય થયો છે અને હાલ આ બ્રિજની હાલત કેવી છે जय हिंद मैं पंकज आनंदा तायड़े आम आदमी पार्टी नवसारी लोकसभा प्रभारी लिंबायत प्रेसिडेंट आज हम भाटेना ब्रिज के ऊपर खड़े हैं और आप देख सकते हो भाटेना ब्रिज की आज परिस्थिति क्या है वैसे ही गुजरात के अंदर जो दुर्घटना हुई है उस दुर्घटना में भारतीय जनता पार्टी का और सरकार का विकास दिख रहा है क्योंकि यहाँ पर भी सूरत के अंदर भी वो विकास आपको नज़र आ जाएगा क्योंकि ये सूरत स्मार्ट सिटी है और स्मार्ट सिटी के अंदर ये व्यवस्था इन लोगों का विकास और भारतीय जनता पार्टी की बड़ी बड़ी बातें आज आपके सामने हैं क्योंकि गुजरात के अंदर इन लोगों की सरकार तीस साल पूरे होने में आ गई लेकिन आज भी जो व्यवस्था लोगों को मिलनी चाहिए वो व्यवस्था आज इनकी है नहीं क्यों क्योंकि आज जो अकस्मात हुई है उसके अंदर कई परिवारों की वहाँ पर मृत्यु हुई है कई परिवार ऐसे हैं कि जो सारवार के अंदर है और मैं भगवान के चरणों में प्रार्थना करता हूँ कि भगवान उनके ऊपर कृपा कृपा और दया दृष्टि बनाए रखिए और इस सरकार को सद्बुद्धि और ज्ञान दें कि जनता का जो टैक्स का पैसा है जनता का जो पैसा है वो वेश ना हो वे जो लोगों के लिए वो सही मायने में काम में आए और उनको सही तरीके से उनकी व्यवस्था मिले ये मैं भारतीय जनता पार्टी को और सरकार को कहना चाहता हूँ लोखंड क्योंकि ये लोखंड की सलिया सिर्फ दिख नहीं रही है भारतीय जनता पार्टी का विकास और भ्रष्टाचार लोगों के सामने आ रहा है और ऐसी कई सारी दुर्घटनाएं गुजरात के अंदर हो चुकी है देश के अंदर हो चुकी है जो गुजरात की मैं बात करूं तो इन्होंने हरनी कांड हुआ जो वहां पर वड़ोदरा के अंदर जो कांड हुआ उसके अंदर यहां पर तक्षशिला कांड हुआ बोटाद के अंदर कांड हुआ जो राजकोट के अंदर कांड हुआ ऐसे कई सारे गुजरात के अंदर कांड हो चुके हैं और उनकी जो कार्रवाई होती है तो कार्रवाई सिर्फ कागज़ के ऊपर होती है सही मायने के अंदर इनके जो गुनहगार हैं इनके जो मड़त नेता है इनके जो टेंडर ले, लेने वाले जो लोग हैं वो साइड में हो जाते हैं और जनता को तकलीफ भुगतनी है वो जनता को भुगतनी पड़ रही है सरकार चलानी अगर आपको नहीं आती है तो आप सरकार छोड़ दीजिए लोग बैठे हैं उनकी व्यवस्था खुद कर सकते हैं अगर वो टैक्स भरना जानते हैं आपको पैसा देना जानते हैं व्यारह बिल देना जानते हैं हर चीज़ के ऊपर एक चीज़ के ऊपर दस दस बार आपको टैक्स देना जानते हैं तो सरकार वो खुद बनाना भी जानते हैं आपसे अगर सरकार नहीं चलती है तो आप सरकार छोड़ दीजिए लोग संभाल लेंगे लेकिन जनता को राम भरोसे मत छोड़िए भगवान भरोसे मत छोड़िए और जनता को सही मायने में व्यवस्था दिलाइए ચોક્કસપણે આપણે સાંભળ્યું કે કઈ રીતે આ ભ્રષ્ટાચારનો ખાડો છે અને કઈ રીતે આ ભ્રષ્ટાચારના સળિયા દેખાઈ રહ્યા છે આપણે પણ સુરત મહાનગરપાલિકાને અપીલ કરીએ કે તાત્કાલિક ધોરણે આ બ્રિજ પર જે સળિયા દેખાઈ રહ્યા છે તે કોન્ટ્રાક્ટર પાસે જે કોન્ટ્રાક્ટર કંપનીને આ બ્રિજનું કામ સોંપવામાં આવ્યું છે તેમની પાસે કામ કરાવવામાં આવે અને સામાન્ય લોકોને કોઈ હાલાકી ન પડે તે રીતે તાત્કાલિક ધોરણે કાર્યવાહી કરવામાં આવે કેમેરામેન મુન્ના મલબારી સાથે ધરતી એસ ટ્વેન્ટી ફોર ન્યૂઝ સુરત